देखो, हम किसान मजदूर परिवार सारे के सारे, हमारा वास्ता 24 घंटे प्राकृतिक आपदाओं से रहता है। दीपक पंडित जी ने आड़ै आके नै मिले, हम तो जाणदे भी नहीं। तो मैं कहा, भाई, या तो दीपक पंडित की कोनी, तो अपनी ही गई, क्योंकि एक किसान जिसके पास 1 एकड़ भी जमीन नहीं है, सिर्फ 2 बीघे जमीन इसने वीडियो में बताई है, और पिताजी पीछे बैठे हैं जी, उनका लकवा मार रहा है। और ये लकवा और ये बीमारी, ये सारे की सारी स्ट्रेस का बड़ा तकड़ा कॉम्बिनेशन है कि स्ट्रेस है तो बीमारी है, स्ट्रेस है तो ये कोई ना कोई गलत चीज़ खाई गई पशु पे, और कोई दुश्मनी तो थी नहीं जी। अब वो जहर खाया या क्या खाया, और सारे के सारे पशु मर गए जी। मैं कहा, ये तो दीपक पंडित के नहीं मरे, तो अपने मरे हैं, किमें नी किमें तो जरूर करना चाहिए आपां ने। तो जी, छोटा भाई अमेरिका में बैठा है और हमारी यारी इंडिया के जितने भी हमारे साथी हैं, हमने सारा ने रात ने ये फैसला करा, मैं कहा, भाई, तड़के दीपक पंडित जी के घरां धार चोणी है, धार गई। और भाई, किसान और मजदूर परिवार या तो खेत तै दो पैसे आ सके हैं या फिर जमींदार के भैंस तै आवे हैं। तो खेत तो है नहीं दीपक पंडित के, भैंस थी, वो भगवान ने प्यारी होगी। तो फिर सारे के सारे खड़े होकर ना सहारा बनेंगे, जब ये बात बनेगी। और अकेला तो किसान कुछ नहीं कर सकता। तो मेरा सब भाइयों से बड़ा सहयोग रहा सारी रात। फिर एक चैलेंज आया कि भाई, चालां तो गए, लेकिन कल की डेट में, मतलब, अगर आप उस घर में जावांगे तो फिर धार जरूर ओड़े चोणी चाहिए। तो यो मैंने लाइव आकर ने बोल भी दी, और बोल दी तो फिर सारी रात या भी रही कि रात रात भैंस कड़े तै लेवां। तो जी, हमारे जितने भी साथी थे, हमने करीब करीब 100 टेलीफोन करे और 60-70 भैंसां के व्हाट्सएप हमारे धोरे फोटो भी आ रहे हैं। फिर यो चैलेंज आया कि कटड़ा नहीं, कटड़ी चाहिए, ताकि दीपक जी के पास साल भर में या कटड़ी भी घर की हो जा। तो ये धीरे धीरे, धीरे धीरे हमने चैलेंज स्वीकार करया। तो हमारे साथियां ने कहा, जी, एकदम नहीं पाया करदी, व्यापारियां ने करा, एकदम नहीं पाया करदी। मैं बोला, भाई, एकदम ही चाहिए है और बढ़िया चाहिए है। और यो हमारा सुमेश भाई है, यार इंडिया के प्रदेश अध्यक्ष थे ये कल तक, ये भी ये प्रभारी हैं हमारे हरियाणा के प्रदेश अध्यक्ष, हमारा वो परमजीत खरब भी हैं। तो ये हम सारा ने मिलकर न जी यो काम करया। और सुबेरे फिर हम 5:30 बजे उठ लिए थे। मखा, देखिए, कदे तड़के सुबेरे सुबेरे नट जे अगला, मखा चाहिए है भाई। तो फिर हमने सारा ने जी यो प्रबंध करया। और दीपक पंडित हमारा भाई है, और भाई के साथ जब भाई खड़ा हो जाए और भाई बन के खड़ा हो जाए, तो फिर वो पशु या वो बीमारी हारी उस परिवार की नहीं होती, समाज की, भाईचारे की हो जाए है। तो इसलिए हमने अपने भाईचारे का एक भाईचारा कायम करने के लिए, और मिसाल भी होनी चाहिए या कि भाईचारा तो भाईचारा ही हो है। तो फिर हमारा दीपक भाई भी, और फिर वीडियो में या भी कह रखी थी इन किसान नेताओं ने, हमारे भाइयों ने, कि हमारे किसानों के लिए 24 घंटे ये तत्पर रहे हैं। अब इनके पास ना तो कोई व्यापार, ना नौकरी, ना परिवार में नौकरी, बीमारी है पिताजी की, उसके ऊपर भी रुपये लाग रहे हैं, फसल बोना है ही नहीं, वो बता रहे थे, क्या कहते हैं, 2 बीघे जमीन और चार पांच भाइयों में पांच हिस्सा है। तो इसका मतलब तो ये तो न्यार भी, मतलब, अड़ोसी पड़ोसी भाईचारे में तो लेके आवे हैं। तो भाई, बड़ी भारी समस्या में यो भाई सै। मैं तो या कहूँगा सारे भाइयां ने कि भाई, एक तो हम ल्याए बांध दी, और ये नेता लोग भी भतेरे हांडे हैं, समाज सेवा भी भतेरे करे हैं सारे भाई, और सब तै हमारी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, जे इसके घरां छह पूरी कर दो तो जमा स्वाद की बात है, और नहीं बस डोके तो हमने आज सांझ ने दिए चो आड़े। और एक बात और भी सुन ले भाई मेरी, हमने नहीं बेरा इस भैंस का कोई ज्ञान। हमारा सुमेश भाई है, इसकी रिश्तेदारी में तो या है, और न्यू कह के अक भाई चिंता ना करे, गारंटी है, घर की पैदा करोड़ी है। जै आपने न्यू लागे अक इसमें भाई किमें औणी पौणी हो, या म्हारी है, इतनी चिंता ना करे, जब तक तेरा 100% सूत नहीं बैठा, इतना चिंता ना करिए। तो टेंशन लेने की जरूरत नहीं है। ये भैंस और कटड़ी अपने बच्चे भाई इसने दूध पीवे, और आप भाई इसने जैसे तैसे कर कर, मैं तो या दुआ करूंगा परमात्मा तै, अगर कोई भी काम होने दे पहलां, एक बार भगवान बुरा समय दिखाया करे, और आपके पास वो बुरा समय आ गया। और मैं एक बात कहूँ, आपने मेरे अगर पोस्टर देखे हो तो गाम गेले, हमने उसमें लिख रखा कि हम युवाओं को नौकर नहीं, मालिक बनाना पसंद करते। तो इसलिए मैं नौकरी नाकरी करण आले नै किमे घणा अच्छा नहीं मानदा, नौकरी दुआण आले नै भी नहीं। नौकरी दुआणा और नौकरी करणा ये रिटायरमेंट की तरफ लेके जाता है, लेकिन बिजनेस करणा, और वो हमेशा के लिए होता है कि जब भी बिजनेसमैन अपना बिजनेस छोड़े है तो अपना परिवार नै बिजनेस दे के ही मरे है। तो इसलिए घणा ही नेताओं के पाछै हांडण की भी जरूरत नहीं। तो मैं तो एक बात जरूर कहूँगा, और सारे भाइयां की दुआ भी है, आज एक तै तो छह बनाणी है और छह तै 600 बनाणी है और 600 तै 6000 बनाणी है। इंडिया के अंदर आपसे बड़ा व्यापारी भैंस का नहीं होणा चाहिए। और म्हारी जड़ै ड्यूटी वा बता दी, हम पूरी करांगे भाई। और ये करणा है, ये करणा है। आप व्यापारी बणोगे और जहां म्हारी आपनै जरूरत हो भाई, हमनै कुछ पूछणा आप तै, तो सारे दिन धक्के खांदे हांडां हां, कई कई देशां में घूम भी आए और थोड़ी बहुत हम भी नॉलेज ले रहे हां। चिंता ना करिए कि कुकर स्टेप बाय स्टेप चढ़ा करे, थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा। हमारे साथ रहने वाला आदमी परमात्मा की दास आज तक तो कोई पाछै रहा नी, ना हम रहंदे। और आपका तो सवाल ही नहीं पैदा होता। आपका तो न्यू नहीं सुण्या करे कि भाई हमारा गांव में एक बार एक दुकान जळ गई कपड़े की, उसके बाद उसका शोरूम हो गया। तो भाई परमात्मा नै म्हारे गेल्यां बुरा कर दिया। हमारे छह पशु थे, वे किसी जहर की वजह से या क्या उननै खाया, परमात्मा जाणे, वे मर गए। अर इब मैं न्यू कहूँ कि इब तो भाई भैंस का व्यापारी बणना, इस देश का सबसे बड़ा व्यापारी दीपक पंडित नै बणना, बस you challenge है। हमनै सारी रात चैलेंज में ल्या के नै भैंस ल्याए अर काटड़ी आले ल्याए हां, और इसमें कोई भी नुक्स होगा तो हम देखांगे। आप न्यू ना सोचियो बेरा नी कड़ै तै ठा ल्याया होगा। इसी तो मन्नै घणी ए मिल गई थी घंटे पाछै। अपणे इस गाम में ही मिल गई थी एक काटड़ आली तो, our new बोल्या, "बा घर की ब्याही होड़ी, चिंता ना करिए, और अगली साल भी इतने की दे दूंगा।" तो कहने का मतलब है, आप बिल्कुल निश्चिंत हो जाइयो। या देण का मतलब न्यू नहीं है बेरा नी कड़ै तै ठा ल्याए होंगे। हमनै तो भाई जितना ज्ञान था उतना पूरा हंगा लाया है। और इसके साथ साथ 5100 रुपये हमारी यारी इंडिया के जिला अध्यक्ष कुरुक्षेत्र के, उनकी वाइफ है तन्नू मलिक, उन्होंने मुझे भेजे हैं। 5100 रुपये मेरी छोटी बहन, जींद रहवै है, कनाडा रहती है, उसने भेजे हैं, मेरी रियल सिस्टर है। 5100 रुपये मेरी रियल सिस्टर प्रोफेसर है अंबाला के अंदर, उसने मुझे भेजे हैं। 5100 रुपये मेरी रियल सिस्टर नरवाना एसडीएम ऑफिस में है, उसने भेजे हैं। ये कुल मिला के शायद 20,400 बनते होंगे, तो इसनै 21,000 कर दो, तो 21,000 रुपये। और ये भैंस भाई दीपक जी, आप इसनै कबूल करणा, और भाई और भी म्हारी कोई ड्यूटी लाओगे तो हम या ड्यूटी जरूर पुगावांगे। आपका कोई क्वेश्चन हो तो बताओ। हाँ डॉक्टर साहब। आ जाओ, आगे आ जाओ, आगे आ जाओ। हाँ। मेरे गांव में गुजर गई थी काले। और आगे आ जाओ थोड़ा। और आगे आओ जी। राम की म्हैंस गुजर गई थी इसे टाइप में। तो अगर अपनी आवाज पहुंच जाए, मतलब सरकार को, उसमें उसको छह भैंसां का लोन मिला था। छह भैंसां, 50% कंसेशन था, उननै तीन भैंसां के पैसे दे दिए थे सरकार नै। कोई सी व्यवस्था बनती आपका और कोई क्वेश्चन बताओ इस भाई, हम तो या चाहवां, हाँ। हाँ, सरकार किते भी किसे किसान मजदूर का किमें गल्ला बन जाए, उनका नुमाइंदा आए जाना चाहिए, हम तो ये कहवां हां, और ये चीज कर देनी चाहिए। आपका कोई क्वेश्चन भाई साहब? आपका सरकार तो इन चीजां नै बिल्कुल ही नहीं मानती। जिस प्रकार तै आपने जो किसान मजदूर की मदद करी है, मैं तो आपनै एक भगवान तै कम नहीं मानता। क्यों देखो, वैसे समाज सेवा देश करण लाग रहा है भाई, लेकिन जो किसान मजदूर की लगातार जो आवाज उठाण लाग रहा है, मतलब वो भाई रणबीर सिंह लोहान है भाई, वो हम शुक्रगुजार भी हैं और दीपक पंडित की तरफ तै हमारी पूरी किसान यूनियन की तरफ मेरे को आपके एक्सेप्ट करा, आपने बहुत बढ़िया मान सम्मान करा। बड़ा। आप बार बार कहण लाग रहे हो, म्हैस में अगर कोई नुक्स हो तो हमें, या म्हारी है। भाई, हम भी म्हैसां के जानकार हैं, सारे बेरा पाटा भाई, लालू खेड़ा। ये किसके तै ले आए थे आप? कम से कम भी मतलब 2 लाख रुपया की म्हैस तो आराम से है। भूसड़ा, जींद जिले में भूसड़ा गांव से लेके आए। भतीजा ब्याह रख्या जी अपना सुमेश का, है? कल तो बड़े, मन्नै रास्ता में एक जना टेलीफोन करके न्यू कहता, बोले, "भाई, एमएलए बनण खातर करेगा यो काम।" मैंने कहूँ, भाई, मन्नै तो दीपक पंडित जी ना तो तेरी वोट की कूण चाहंदी है, ना मन्नै दिए, इस काम खातर तो दिए ना। मैं तो सारा समाज नै न्यू कहूँ कि सामाजिक काम करो, वोट के लिए नहीं। और हम इसे एमएलए बनना भी नहीं चाहते। और भाई, जुणसे भाई का मन में न्यू आ रही हो कि पूरा हंगा ला रहा एमएलए खातर, उस एमएलए नै, उसे ढाल का एमएलए नै अपना घरां राखियो, मन्नै जरूरत भी नहीं है। और घणे किसे के घणी फड़क फड़क सी हो तो दो दे दो, के आंट लाग रही, दीपक पंडित की तो 6000 ही है, ठीक है ना? तो कहने का मतलब ये है कि ये कहना और करना, हर आदमी को करना चाहिए। और सामाजिक काम में ही अगर आप हिस्सा लोगे तो आप सामाजिक आदमी, नहीं तो दुनिया हंडाड़ा रोड पर धक्के खांदी। हाँ। हाँ, बताओ भाई साहब। नमस्ते, राम राम। राम राम जी सभी को। सबसे पहला तो गांव की तरफ से लुहान साहब का स्वागत करते हैं, अभिनंदन करते हैं, जो हमारे इस दुख की घड़ी में हमारे पंडित जी के नगरी के साथ में आए। और रही बात भाई जी पशु की, आपका तो बहुत एहसान है, ये तो निप जागा जी, इसका भाग ही भाग है। तन मन धन तै ये परिवार सेवा करेगा। आज इस घर में जिसा बुरा हाल हो रहा था, सच्चाई पूछो तो इस परिवार का तो राशन कार्ड भी कट रहा जी, छोक लाण ना आटा वो भी कोनी, कोटा तेल भी। अच्छा जी, और परमात्मा रूस गया, छह पशु मर गए। और आज लुहान साहब ने इतना बढ़िया काम करया है, उन बालकां ने जी आज दूध गैल रोटी खाण ने हो जाएगी, तड़का ने रोटी चोपड़ण हो जाएगी। बहुत बहुत धन्यवाद जी लुहान साहब आपका, सारी नगरी पे एहसान है जी गाँव। आटा बदल तो पंडित जी किसे का हाथ ना जोड़िए, जो पूरा साल का आज जाएगी। हाँ, खान पीन बदल खाने की जरूरत नहीं। हाँ जी, बताओ जी। चलो भाई साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद और सारे हरियाणा का धन्यवाद भाई। मन्ने तो इतना बेरा भी कोनी था, पर मैं किसान आंदोलन में एक गाड़ी ले रहा था इक्को, उसमें गामत लगा रखी थी, दिल्ली जाया करता। फिर मैं इसी भगती ही छागी भीतर में, कड़िया भी किसान का, कड़िया भी कोई भी आंदोलन होया, कड़िया भी बैठे, मैं उड़े जाके बैठा करता। मैं रात ने जिसा खाटां पर, उस पर रोडां पर सोया था इनका गैल। तो मैं तो सारे भाईचारा तै भी यही विनती करूँ हूँ, भाई देखो मेरे गैल आज कितना भाईचारा खड़ा है, तो जाति पाति में ना बंड के, ना फालतू का ड्रामा यो। सारे भाइयां की एक दूसरे की सहायता करया करो। आज मेरे ऊपर दुख की घड़ी है कि देखो मैं नहीं चाहूँ था मैं भाई साहब ने परेशान करूँ, और भी बहुत से गरीब हैं, मेरे भी भीतर में भावना थी, मैं कुछ देऊँ, लेकिन परमात्मा की माया का कदे कुछ नहीं चलता। मन्ने आज जरूरत पड़ी थी तो भाई साहब मेरे दुख में शामिल होए हैं। मैं इनका बहुत बहुत धन्यवाद करूँ। और एक बार सत्ती जाति तै और भाईचारे तै हाथ जोड़ के विनती करूँ, भाई एक रहा करो, सुरक्षित रहोगे। मेरे नाम का पूरा हरियाणा सौरग हो रहा है। गजब की बात है। मन्ने कोई भी, किसी भी, आज तक मैं किसी भी जाति में बिक गया। आज कल भाई साहब गांव में तो दो भाई है, लीला श्योराण है, एक जगत श्योराण है, उनकी एक गाय माता दे दी मेरे ती। तो एक और भाई है, बोला, "पंडित जी, मेरे दो म्हैस ब्याऊंगी तो ले आ।" मैं जी, मैं कोनी ल्यांदा, अभी गरीब आदमी हो, आपके बच्चों का दूध मैं मुंह में तो काढूं कोनी। एक भाई आज कल शोक व्यक्त करन आया था, उसने एक डबड़ा बरसीन का दे दिया, प्रकाश का सतबीर। बोला, "पंडित जी, बरसीन तो चरा लिए, तेरे पांच डांगर हो, चार हो, और बाडा लो तो दूसरी में फेर लगा लिए।" तो जी, मन्ने जो प्रेम मिल रहा है, जो प्यार मिल रहा है, देखो, मेरे पर दुख की घड़ी तो है ही है, वो तो दिखने लग रही है, लेकिन जो प्यार मिल रहा है नी, मैं उतनी कदे भी उसका एहसान इस जन्म में तो शायद तार नहीं सकता। और मैं तो आप तै भी यही विनती करूँ, मेरे कारण अगर दो भाई भी जाति पाति का जहर ने छोड़ा है नी, तो मैं मेरा जीवन सफल मानूंगा। मैं तो सारे भाइयां तै हाथ जोड़ के विनती देखो यार, जाति जहर है, बिल्कुल। इसने मिटाओ, बिल्कुल, समाज में जहर है। आज का दिन मेरा तो 36 जात का आदमी मेरा घर आया, 36 जात का आदमी ने मेरा सहयोग करया है, तो इस जहर ने भाई साहब अगर हरियाणा में तो मिटा देंगे, या धरती स्वर्ग के समान हो जाएगी भाई। या जरूर मिटावांगे पंडित जी। देखो, अगर ये जाति पाति वाली बात करो ना आप, मैं इन भाइयां ने शायद कोई बेरा भी नहीं होगा, जिस जाति पाति के चक्कर में पड़ता था, मैंने अमेरिका में 27 लोग मरण ते बचाए हैं। किसी पे 3 लाख महीना लग गया और किसी पे 8 लाख महीना लग गया। हाँ जी। और 6-6, 8-8 महीने उसकी मदद करी है। और 57 लोगों की डेड बॉडी लेके आए हैं, जिसमें सारी जातियों की थी, और 20-20, 25-25 लाख रुपए लागे उस पे। और 500 से ज़्यादा लोगों को हमने यहाँ मरण ते बचा लिया, वो हर एक जाति के थे। तो हमने इस जाति पाति ते तो ऊपर उठना है भाई, और इस जाति पाति में, इस पार्टियां के चक्कर में ना पड़ो। कौन किस पार्टी का है, कौन किस जाति का है, यू फालतू का ड्रामा है, इसके चक्कर में पड़ने की जरूरत नहीं। सामाजिक काम करो। अरे एक भाई ने और कही थी पाछे ही, बोला, "भाई, भैंस मैंने देख ली 2 लाख की, या 2 लाख की भैंस नहीं है भाई।" झूठ तूफान की बात है, इसका ड्रामा बनाने की जरूरत नहीं अपन। या 1,35,000 की ले है ना, 25,000 की, 1,25,000 की है, और 35 मांगे था, 10 में इसमें उन्होंने छोड़ दिए होंगे। हाँ, तो वो उसका उन्हें बोल भी दियो, उनको भाई, अगर तन्ने लग गए न्यू घणे छोड़ दिए तो तन्ने एक 35 के 35 भी दे देंगे हम। तो और दिल ते थोड़े तो कोई बात नहीं। तो या दो दा की नहीं है, या सवा की है, ठीक है। और 21,000 रुपये भाई हमने अपना हमारा फोन नंबर दे दे और मैं भाई के खाते में इब्बे गेरूं गड़क देसी। भाई, 5100 रुपये मैं देऊं भाई ने। ले भाई। ये डॉक्टर साहब है जी, गामड़ा। हाँ, बेरा हम। मुजफ्फरनगर मिले थे, मैंने किसान मेरे पिताजी का चेला है यो। इनकी मैंने गाड़ी देखी थी, और पहले तो मैं जाना भी नहीं करता ज्यादा ही ना। मुजफ्फरनगर रैली का मैं गवाह हूँ किसान आंदोलन में। वहाँ भी भाई ने मतलब तेल में गाड़ी ले जा रखी। भाई साहब, ये पूरा गांव में मतलब ये अभी पता लग गया, मैं तो रास्ते में पता लग गया, मैंने उरे पूछा है। किसान आंदोलन में बिल्कुल ठीक करे, किसान आंदोलन में सारे भाई बड़े मेरे नजदीकी हैं, दोनों से भाई के मतलब कोशिश करा। ना, ना, मंड के करो। दीपक शर्मा साथ में बैठे भी हैं भाई साहब। मतलब पता होने लग गया भाई दीपक भाई। मैं थोड़ा स्टेज पर बोलने का मैंने इतना ज्ञान नहीं है, इसलिए मैं थोड़ा एक साइड में। आपका गूगल पे नंबर क्या है? फोन पे है जी, 98 से सवाल है, कोई मंत्री, एमएलए कोई आया है आपकी सुध लेने? भाई, पिंड को आया नहीं। इतने तो किसानी नाले भाई आवा है, और भाई है, भाईचारा तो पूरा आवा। देखो किसान अपना काला भाई है, इसका तो बड़ा भाई है, इसका तो मेरे तो घणा दर्द हो रहा है। इतनी पता लग गया था, ये उसे दिन का बेचारा फोन करने लग रहा है, बार बार सांत्वना देवा है, वह मेरी भाभी है, वह भी घर आ रही है, आज बच्चा ना संभालना है तेरा। तो पूरा परिवार इसका भी साथ से, विकास शिशर भाई भी आए थे, रतनमान जी भी आए थे, तो गीता लावा जी भी आई थी, भाई हरष छिकारा भी आया था, लेकिन राजनीतिक आदमी अब तक भाई कोई नहीं आया है। तो उनकी सोच, उनका तो आ जाएगा, किमें बात नहीं भाई। हाँ, वो तो भाई आ जाएगा, शान की दीपक भाई, कोई बात कोनी, फर्ज बना था सबका, सब ने सारा ने साथ दिया है। जो शुरुआत सी करी थी भाई साहब, हमने तो एक छोटी ही, हमने नू भी नहीं था भाई इतनी बड़ी मदद हो जाएगी, लेकिन शुरुआत सी करी थी। शुरुआत में गीता लता आई थी, उनकी 11,000 दिए थे। फिर भारतीय किसान संघर्ष समिति की तरफ तै 21,000 हमने कर दिए थे। कल हरष छिकारा भाई आया था, 21,000 उसने दे दिए थे। और उसने एक ऑफर भी करा था कि मैं एक गाय भाई पंडित जी, जिसी भी मेरे गौशाला है, उसमें तो तू किसी भी गाय छांट लाइए, मैं टेम्पो का किराया भी आप दूंगा और मैं वह गाय भी दूंगा। तो हमने कहा भाई हमारे पर जुगर 60-70 हजार भी तो हो गए थे। मैं सोनू बतलाए बलक ने कल, मैं भाई रणबीर लोहान जी आओगे तो मैं किन्हें 11-21 होंगे तो मैं लाख रुपये हो जाएंगे हमारा तो रहे। एक गाय बंधेगी, एक भैंस का जुगाड़ हो जाए, लेकिन आपने बड़ा ही काम कर दिया, आपने भाई वाका निकारा धारे कढवाए दी गुमान इसमें घेर और तो फिर एक जना यूं नहीं बोला। और मेरे पास थोड़ा, हाँ भाई, मैं भी 11,200 रुपये मेरे पास आए। एक साथी दलबीर बडोली पानीपत है, 5100 रुपये उसके आए हैं। और देवेंद्र मिर्चपुर ढांडा भाई है, 5100 रुपये उसकी तरफ से आए हैं, जो अपने नजदीक के गुआंढ का आम आदमी पार्टी का भी आप जानते भी होगे। हाँ, और एक सुरेश जुलेड़ा किसान भाई, जुलेड़ा गांव ते स्कूटी, इलेक्ट्रिक स्कूटी का उसका शोरूम है। 1100 रुपये उसकी तरफ तै आए, मतलब 11,300 रुपये मेरे पास आए हैं। मेरा फोन अभी लाई है, जल्दी अभी डाल दिया हूँ उसमें। और भाई सभी का आप जितने भी साथ हैं, धन्यवाद भाई। रणबीर का बार बार ये धन्यवाद कराएं भाई, सबसे बड़ी मदद भाई। हाँ, एक भैंस और लियाओ कि मैं 5-10 की और जरूरत रह जे, मन्ने फिर बता दी। हाँ, एक भैंस का जुगाड़ हाथ हो रहा है, कोशिश करांगे भाई का ठाण दोबारा तो नू का नू भर दिया। आप जैसे भाइयों की मदद। काले तने मेरे को कर दो, कर दो। भाई तो इतना मिलनसार था। ये बता दी, डुंडा ठा दे। गल्ला चले रहा था काम से, मैं भी ट्यूबवेल टावल चल लेंदे गल्ला। टाइम से काट के आना पड़ा था। मेरा मित्र अपने आप पे आ जाएंगे इनके पास में। बिल्कुल। जो मेरे क्लोज नहीं, आपस में करना चाहिए जी एक दूसरे का, तभी।